गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, इसा सै, ये है ना, जो अपणा हरियाणा में चुटकले बणाए नहीं जांदे, खुद ही बण ज्या। अच्छा। एक बार एक छोरा ना अपणी मौसी कै आया था। हाँ। और तो वो बैठ्या दोनों बेबे कै आया होगा। हैं? बेबे कै आया था। बेबे कै ला ले चाहे मौसी कै ला ले, मतलब आ रहा था। हाँ। और वो उसकी सासू बैठी थी। बेबे की। हाँ, बेबे की सासू। अच्छा। और वो आया ना जी, सा क्यों पगड़ी लुगाई सर पै लगा रहा था। हाँ। तो आण के बैठ गया। अक मौसी राम राम। अक राम राम बेटा। न्यू बोली, अरे बेटा, बोले यो ओढ़ना पकड़ाइए, या चुंदड़ी पकड़ा, मैं ओढ़ लूँ। लत्ता। ये लत्ता पकड़ा दे बेटा, मैं ओढ़ लूँ। हाँ। न्यू बोले, ए मौसी, हाँ। मेरे मौसा जी मेरा ओढ़ाइए। मेरे वो एरे काटण जोगे सर पै ओढ़, अक बोले सिरे पै तू उढ़ा। हाँ। अक सिरे पै तू उढ़ा। हाँ। अक मरी कै जाण दोगे, फिर देऊ कि नहीं? न्यू बोला, मैं नहीं दूँ। हाँ। अक बोला, ठा ले आप। हाँ। और बोला, मन्नै न्यू कहेंगे, एक छोरा लत्ता उढ़ा गया। तो बेबे, यही बात है, वो गए गामां में, ना बेबे, चुटकुले बन जाओ। हंसी मजाक। हाँ। इब घाट रह गए बतेरी। हाँ, इब घाट रह गए। इब तो न्यू कह ना, अब मेरा लत्ता उढ़ा के तो, हाँ, थप्पड़ आओ। तेरा और ये उल्टा सुल्टा बोलना है। ठीक है, सुना भी कोई। सुनाओ एक कहानी बेबे। हाँ। एक गांव में एक सेठ था। अच्छा। और अच्छा साहूकार था। तो बेबे उसके घर आली होगी बीमार। बीमार होगी, वा गर्भवती थी। और उस सेठ को वही टेंशन है, अक ओ होया तो करड़ी बीमार होगी, करड़ी बीमार होगी। उसके बेबे लड़की होगी, लड़की होंदे ही गुजर गई वा। ओहो। वो तो बेचारा इतना टेंशन में आ गया, इतना टेंशन में आ गया, उस छोरी का तो नाम ही कुलछनी धर दिया। नहीं, ये क्या है? ये का निकम्मा आदमी। तो निकम्मा ही था, उस छोरी ने की तो माँ गई है, लाड प्यार सब क्यां गया उसका भी तो। बिछड़ गया, बजा, या तो कुलछनी है, इसने होंदे अपनी माँ मार दी। हैं? तो या गलत बात थी उसकी। ना वे उस छोरी के लिए प्यार करे, ना बोले, और औरां ने भी न्यू कहे, माँ ना बाहर ते, या मन्ने स्यामी नहीं दिखनी चाहिए, मैं इस लड़की की शक्ल नहीं देखूंगा। पापा की इतनी नफरत होगी, मैं इसकी शक्ल नहीं देखूंगा कदे भी। तो वे वो टेंशन में बैठा रहंदा, बैठा रहंदा, साल 6 महीने हो गए, सारा घर कुणबा, रिश्तेदारी सब है, बोला भाई, न्यू तो टेंशन में बौला हो जाएगा। और ना ही उस छोरी का पालन पोषण करता, उसका के रा बेचारी का, के उसका खोट है, भाई इसकी दूसरा शादी कर दो। और दूसरे ब्याह दिया बेबे। और दूसरी तो जब ठीक बोला ना, जब उसका राजा ठीक बोल रहा है, हाँ। हाँ? तो वह भी कुलछनी लागी कहने, और उसका बेचारी का कोई खोट भी नहीं है, दूसरी का, उसका नाम में काट दिया कुलछनी। तो कुछ दिन पाछे दूसरी का भी लड़की हो जा, उसका नाम लक्ष्मी धर दिया। अच्छा। अब या तो मेरी बेटी घर में लक्ष्मी आई है। अब तो बेबे इतना फर्क करो, उसमें तो लाड प्यार ते रख, खुद रोटी खुआवे, नुहावे धुआवे, और उसकी ना कोई शक्ल नहीं दिखाओ मने। लखो दो। तो फिर भी वो कुछ दिन पाछे दोनों ही स्याणी हो जा हैं। वो उसकी घरआली बोली, अक इब ते दोनों ही गुड़िया ब्याहण की होगी, तो किते घर बार टोह दे। तो फिर तो उसके भी मन में वो हो गया दबे से, नहीं बोली, पहले इस कुलछनी ने घर ते डगा, हाँ। अपने घर का यो डंगा डग जाएगा, नहीं तो मेरी बेटी पे अड़चन लावेगी। हाँ। तो वे उसने अपने वो नाई बामण जा कर दे पहला। तो उन्हें बोला कि इसा टोया यो जमा गरीब, तो आंधा हो, लंगड़ा हो, कति भूखा मरता हो। और तो वे नाई बामण जो कई दिन, कई दिन, बहुत बारी दो माँ बेटा बस हुए, और वे भीख मांग कर खावे। तो उन्होंने देखा, वो उस बुढ़िया ने बोले, माता जी, आपके लड़के की शादी कर द्या। भाई, मेरे लड़के की शादी? म्हारे तो कुछ भी नहीं भाई, एक झुपड़ी है, मांगा हर खावा, सांझ ने जिसा मिल जा तो पेट भरना नहीं, म्हारे धोरै नहीं कुछ भी। अक ना हम शादी करांगे। ये बोला, भाई कर दोगे, हम तो ले राजी हाँ, को टूक कौन आली आ जाएगी। आन कन सेठ आगे बता दी, सेठ जमा ए राजी हो गया, इसी चाहवा था। और वे दूसरी लक्ष्मी, उसका आप घर बार देख पाया, खूब ठाठ के घर में। तो बोला, ठीक सै, पहले वहाँ कुलछनी ब्याह दी, कुछ नहीं दिया, न्यू की न्यू बैठा दी। तो वो तो ले गए चुचकार के, ले गए बेचारा, ले गया बेबे एक झुपड़ी, जाकर बैठ गई। और वा थी भोले की भगतनी, घणी बढ़िया संस्कारी, और उसकी माँ भी भोले की भगतनी थी। रोशनी, भक्ति किसे की कर ले, शक्ति हो तो। शक्ति हो है। हाँ। तो माँ आली आ गई उसमें। हाँ। तो फिर बेबे, वा तो थी ना भगतनी पूरी, वा पांच चार दिनों ने देखा, हाँ। अक न्यू क्यूकर काम चलेगा? बोला, माता जी, आप तो बस ये यू ल्याओ और खा लो हो, न्यू के अपना गुजारा हुआ है, री झुपड़ी में। बोला, बेटी, और के करा? हाँ। अक न्यू करो, उस समय तो बचाया कर दे। अच्छा। अब जो तुम ये बचा रहे हो ना, थोड़े बहुत पीसे, जब मन्ने एक तो ल्या दो डालड़ी अर खरबूजे ल्या दो, अब मैं खरबूजे बेचण जाऊंगी। तो बेबे वा गई खरबूजे बेचण, उसके तो जांदे लाग्गे बिकणे। बहुत बढ़िया मकार के खरबूजे, बहुत बढ़िया खरबूजे, भोला पार्वती आ जा। तो पार्वती तो जिद्दी थी ना, हाँ। अक भोले मन्ने भूख भी लाग रही है, घणी बढ़िया मकार आवा है, खरबूजे खाऊंगी। अर बुढ़िया का भेष बना लिया, मैले मैले कपड़े बना लिए। हाँ, परीक्षा लिया। परीक्षा ली ना उसकी। अर तो आण कै बोली, आए बेटी, प्यास लाग रही है। तो वा थी अपणा संस्कारी बेटी थी। हाँ, आजा माता जी पाणी पी ले, उस ताईं पाणी प्या दिया। फिर न्यू बोली, आए बेटी, मन्ने तो भूख भी लाग रही है। माता जी खरबूजे खा ले। हाँ। खरबूजे खा लिए। फिर न्यू बोली, आए बेटी, मैं तो हार थक रही हूँ, मन्ने तो विश्राम करणा है। वा लोट गई, वे उसके पाँव दबाए, सिर दबाए, उसने तो नींद नहीं आगी, वा तो सांझ ताईं उड़े लोटी रही। अर उसके सारे वो खरबूजे बिक गए, सांझ लोगे बिक गए। तो फिर बोली, अब बेटी, अब हम चालां, सांझ होगी। तो भोले ने बोली, अक किस ताईं कुछ दे दे। अक मेरे धोरे के है, मेरे धोरे तो कुछ भी कोई नहीं। अक ना देणा पड़ेगा, अक भभूति दे दे। तो बेबे भोले ने भभूति दे दी। अर उस ताईं न्यू बता किस के करिए। तो वा बेबे आगी जमा राजी हो कै, माँ जी सारे तो बिक गए खरबूजे। अर एक बुढ़िया आई थी, अर या भभूति देगी है। के बेटी, मेरे बेटे ने आ जाण दे, जब देंगे भभूति। तो आ गया वो बेटा, के बेटा भभूति ल्याई है, एक बुढ़िया आई थी उड़ा। तो उन्ने बोला, झुपड़ी के चारों कूणा में धर दे। वा बेबे चारों कूणा में धर दी। वो तो सुत्ते उठे, उनका तो महल अटारी, हीरे मोती सब कांई के ठाठ, रसोई जगमग करे, और वो तो न्यू हो गए, ओहो, हम न्यू क्यूकर हो गए रात रात में। अर तो वा न्यू बोली के माँ जी, ये भोले का पार्वती का चमत्कार था, मैं तो उनकी भगतनी हूँ, न्यू मेरी मम्मी ने बताई। परीक्षा है। हाँ, उसने दिखणा शुरू हो गया और माँ बेटा सही हो गए। फिर वा न्यू बोली, अक माँ जी भंडारा लावांगे, हैं, अपणा मालिक ने इतना धन माल दिया, तो सबके न्योते दिया, उन्होंने सबके न्योते पहुंचा दिए, और लोग हांसी उड़ावे। हाँ। और काल भी भीख मांग के ले गए थे, इनका टूटी झुपड़ी, चालो देख के आवांगे के है, मजाक करया करें। लारा पड़ गया। लारा पड़ गया, लारा पड़ गया, तो उनका भंडारा कड़ा खत्म हुआ। वे माँ बाबू भी आ गए, माँ बाबू के लाग्या कोढ़ है, वा बेटी जब घर पे काढ़ी है उसने। बोले अपना कोढ़ समझो दे, वो अपना तो करया था। करया हुआ था। और फिर वा बेटी धनवान के ब्याही दूसरी उसने, वा भी आ गई बेबे। देख कर न माँ अर बाबू ने चौंक गए, वा बेबे का जलन होगी। ओहो, तू तो इतने साहूकार के ब्याही, तेरे तो भी कोनी इसा महल अटारी, अर या इसे महलां में बैठी, अर या तो झुपड़ी आले के ब्याही थी। तो फिर बोल्या, बेबे तन्ने के करा? कुछ नहीं रे। मैं तो बेबे बोल्या खरबूजे बेचण गई थी, और उन्हें बेबे बुढ़िया आई थी, भोले पार्वती आए थे, उन्हें एक बुढ़िया बन के आई थी वा। अर बेबे हमने तो एक पुड़िया दे गई थी, वा पुड़िया हमने झोपड़ी की चारों कूणा में धरी थी, म्हारा तो धन माल का उड़ा नहीं रहा, महल बन गया, सब क्यां के हो गए ठाठ। तो फिर उसका इतना जलन हो गया, उन्ने तो खाणा भी नहीं खाया, और आण के अपणा घर आला तो मैं फांसी तोड़ दिया। न्यू बोली, देख, हम तो इतने धनवान थे, आड़े के आड़े डट रहे हाँ, और मेरी बेबे झुपड़ी आले के ब्याही थी, उसका तो मकान है, न्यू देखो, सब ऊपर मुंह कर करे, और सब क्यां के ठाठ, रोड भंडारा लाग रहा है। वा ना खरबूजे बेचण गई थी, और उड़े भोले पार्वती आए थे, तू खरबूजे डायरेक्ट वा जा क्यों करी? न्यू बोला, रे भोली, न्यू सब धोरे को ना, तेरी बेबे तो भगतनी है, तू कैसी भक्ति करे, तन्ने बेरा ना क्या है का भी ना, मैं भी जाऊंगी खरबूजे बेचण। चाल पड़ा है वे। तो वे फिर गई, गई तो वा उसने जाकर धर दिए, कोई ना ले उसका खरबूजे, कोई ना ले, तो भोला पार्वती फेर आवे है। वा बोली, पार्वती, अक मन्ने तो प्यास लग रही है, अक ठीक सा पी ले। अरे बेटी, पाणी प्या दे, मेरी आड़े पाणी धरया है। अकड़ अकड़ बोली। हाँ, मेरे धोरे कोना पाणी, मैं आप तिसाई मरूं। आए बेटी, भूख लाग रही है, मन्ने तो खरबूजे भी देने थे। तड़क्या का एक भी ना बिक्या, नाम शाम तन्ने खुआ दूं खरबूजे। अच्छा, फिर बोली, बेटी, मन्ने तो विश्राम भी करणा था। अड़े कोना विश्राम करण का, अपणा और किते जाके ठिकाणा टोह ले। और फिर चल दी, भभूति भी देगी। तो ले यार, भभूति ले दे, डगर जाइए अपणा सांझ ने बेके दो बढ़िया। ये ब्याह की सांझ ने रोंदी पिटदी, कड़े भी कहती उसके। आण के बोली अपणे घर बारी ने, ले भभूति तो दी है, पार्वती आई थी। और तो फिर उसने, उन्ने भी धर दी वा भभूति सारे। तड़के उठे तो सब क्यां के कोल्ले हो गए बेबे, महल की जगह होगी झुपड़ी। हाँ, फिर रोवै शर्मा रहे। फिर उसका घर आला बोला, देख्या, मैं कहूँ था ना, या भक्ति के ना तो कोई सब करते, अर ना सब धोरै कोई ये आंदे। भक्ति करणी कोए हंसी खेल कोन्या। हाँ, यानी वो भक्ति हो जा, सब कर ले। सब कर ले। वा तो बोल्या भगतणी थी कदे की, अर उसकी तो तेरा था घमंड, अर तेरे बाप का भी घमंड था। तू तो घमंड के मारे ना धन दे के ब्याही थी, अर वा देख जमा उसे के ब्याही थी, होगी ना मालो माल। अरे तेरे बाप का भी कोढ़ लाग गया। फिर तो बेबे माँ बाबू भी उसके पाए पड़ गए, अर वा बेबे भी, सारे उसके धोरै रहे ठाट बाट ते। अर फिर उन्नै माफी मांगी, हे बेटी, मन्नै के बेरा था, मन्नै तो तेरी कदे शकल भी नहीं देखी, अक तू इसी हीरे बरगी बेटी है मेरी, मन्नै बहुत दगा दिया है तेरे ताईं, मन्नै माफ कर दे। वा फिर भी न्यू कह, पिताजी कोई बात नहीं, माँ बाप नै कोई किमे नहीं कहंदा, न्यू आड़ै रो ठाट तै, अर अपणा मौज करो आड़ै, अर उड़ै हो जावे उनका सत्यानाश। बताऊं, कोई भी करके देख ले, सत्यानाश एक दिन होणा ही होणा। होणा ही होणा है ना। बड़ा दगा किसे का सगा नहीं, चाहे कोई कर देखो, जिसने दगा करया है ना, उन पापियां के घर देखो। घर देखो। तो वे जिसने दगा करया है ना, उनका नाश होणा ही होणा। होणा ही होणा है। किसे गैल दगा नहीं करना। राम राम बेटा। राम राम।